जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी रात के पता है कै बजत हे? अभी रात के ना 10:30 बजे के आसपास होथे। अउ मोर पति देव ह देखत हो अभी का बनात हे, तेला का बनात हे? पता नहीं। देख सकत हो, बेसन के ये दे संगवारी हो, ये देख सकत हो, ये हर त 10:30 बजे रात के एला भूख लग गिस। 1 घंटा नहीं होए खाना खाए, तुरंत एला भूख लागे। तो एक आप अंडा अउ बेसन के का का बनात हे। देखो संगवारी हो, अंडा भी डालत हे बेसन में। बेसन में अंडा के चीला बना का? हाँ, देखत हूँ, जो भी दिमाग में आ जाए। क्या बात है सर, क्या बात है सर। ठीक है बाबा, खावा तो तोरे मजा है। दो बार तीन बार भूख लगथे। एती में हमर मच्छरदानी लग गे संगवारी हो, देखत हो। मोर नींद भी आधा अधूरा रहिस हे। मोर तो नींद परतिया गे रहिस संगवारी हो। अच्छा। लेकिन एकर एती ओती के आवाज में, बर्तन भाड़ा के पटकई में मोर नींद नहीं पड़िस, खुल गिस। देख कितनी झूठी है। और जितना यहाँ तो खाना नहीं बना है, पता होही आप मन ला, पूरा किचन ला फैला के रखही, पूरा साफ सुथरा करके सोहा, समझ गया? गजब बेइज्जती है। साफ सुथरा करना पड़ही तुम्हारा। कोई जरूरत नहीं है। दिखा दे। ये दे। लोग कहत संगवारी हो, अंडा के पकौड़ा बना कथे। देखत हो, कतका फेंटत हे तेला, पूरा बल लगा देथे फेंटे में। देखत संगवारी हो, वाह वाह, क्या बात है। अभी मजा आएगा ना भिड़ू। मोर पति देव खाना बनाए बर एक्सपर्ट संगवारी हो। सकथो, कढ़ाई में तेल डालत हे, लगे रहो। मुन्ना भाई MBBS। ये भजिया खोटने जात हे। अब कैसे भजिया खोटथे तेला देखथन। चला। छोटे छोटे साइज में मजा आ जाए। गरम नहीं कर देते जी। कहाँ से सीख के आ गए हैं? ऐसे का लगथे का? पति न कुछ नहीं जाना है। तू सब जानथा, मोर पता है। पति न सब जानथे, लेकिन बनाना नहीं चाहे। का बोला? पति न सब जानथे, लेकिन बनाना नहीं चाहे। ये हुई ना बात। खाए के जाथे। पति न सोचथे कि पति न कुछ नहीं जाना है। दुनिया म कोनो कलाकार बड़े या छोटे नइ हो। संगवारी हो, एकर अंडा वाला भजिया बन के तैयार है। देखो, गर्मा गर्म निकाला है, अभी खाने वाला है। जीभ ला लमा लमा के, देखो, जीभ ला एकदम ऐसे लमा लमा के खाएंगे। वेरी गुड। ये देखो संगवारी हो, भिखर्रा बैठ चुके हे खाए बर। मोला देत नहीं हे, मैं हा एकदम से दूर में खड़े हूँ, काबर कि नहीं दे, मैं कहत हे, का करूँ? संगवारी हो, यह तो मोला देत नहीं है, तो अब का करूँ, जात हूँ मैं सोए। गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़।